कोरबा के रामपुर विधानसभा म आम आदमी पार्टी के सदस्यता अभियान जोरों से चलत हे, जेमा आम आदमी पार्टी के प्रदेश प्रवक्ता विशाल केलकर, शिवनारायण कंवर, विधानसभा प्रभारी सत्येंद्र यादव, कोरबा जिला अध्यक्ष अउ उपाध्यक्ष मनोज राज मन शामिल रहिन। रामपुर विधानसभा के ग्राम फत्तेगंज विधानसभा अध्यक्ष आत्माराम मन्नेवार के गांव म सदस्यता अभियान रखे गए रहिस। आम आदमी पार्टी के प्रवक्ता के कहना हे कि जेन प्रकार ले हमर पार्टी दिल्ली म झाड़ू के परचम लहरावत हे, वइसने हमन छत्तीसगढ़ म लहराबो। छत्तीसगढ़ म हमर पार्टी के मुख्य नारा दिल्ली बदलिस, पंजाब बदलिस अउ अब बदलबो छत्तीसगढ़ के नारा के संग म पूरा आम आदमी पार्टी के नारा छत्तीसगढ़ म गूंजही, जेमा हमन शिक्षा, बेरोजगारी, भ्रष्टाचार, अत्याचार, बलात्कार के मुख्य मुद्दा अउ बाढ़त महंगाई के खिलाफ लड़बो। भूतपूर्व तहसीलदार के कहना हे कि आज हमन फौती, बंटवारा अउ रिकॉर्ड के दुरुस्ती बर कई दिन ले चक्कर लगाना पड़थे। जब हमर सरकार छत्तीसगढ़ म आही, तब ये प्रकार के दिल्ली अउ पंजाब म काम होवत हे, वइसने छत्तीसगढ़ म घलो घर पहुंच सेवा करबो। विशाल केलकर है, मैं प्रदेश प्रवक्ता हूँ आम आदमी पार्टी छत्तीसगढ़ का, और मेरे पास चार विधानसभा का प्रभार है, कोरबा, कटघोरा, पाली और रामपुर, जिसमें कोरबा, कटघोरा और पाली में कार्यकर्ता सम्मेलन हो चुका है और आज रामपुर में कार्यकर्ता सम्मेलन है। ये कार्यकर्ता सम्मेलन पूरे प्रदेश में 90 सीटों पर चल रहे हैं, क्योंकि आम आदमी पार्टी अगले विधानसभा चुनाव में पूरे 90 सीटों पर लड़ेगी और सरकार बनाने के उद्देश्य से लड़ेगी। दूर है और जो अच्छा काम करेगा, जो मेहनत करेगा, उसको टिकट मिलेगी। हमारे पास बहुत सारे अच्छे अच्छे लोग हैं। अभी स्टेट ऑब्जर्वर भी हमारे पास नियुक्त हुए हैं, शिवनारायण सिंह कंवर जी। बहुत सारे अच्छे लोग हैं जो यहाँ से अपनी दावेदारी करेंगे, लेकिन पहले संगठन बनाना जरूरी है। अभी संगठन पे काम चल रहा है, गांव-गांव तक पहले पार्टी पहुंचेगी, फिर इस पर विचार किया जाएगा। देखिए, इस बार चुनाव कोई राजनेता या पार्टी नहीं लड़ेगी, इस बार तो जनता खुद चुनाव लड़ेगी, जनता अपने लिए सरकार चुनेगी। रामपुर विधानसभा क्षेत्र में फतेहगंज कार्यकर्ता सम्मेलन हे, एमा मैं शिवनारायण सिंह कंवर स्टेट ऑब्जर्वर 2 महीना के लिए बनाए गए हे और मोर अभी जो काम हे, ऑब्जर्वर के मतलब होथे कि सब ओकर देख रेख में हमर पार्टी के काम कइसे और हमर पार्टी जो है दिल्ली जीतिस हे, पंजाब जीतिस हे, अब हमन छत्तीसगढ़ ला जीते बर काम करबो। और जो मुख्य जो मुद्दा है वो तो पूरा देश के आय, लेकिन हमर स्थानीय मुद्दा है, जेमा तुहर वो फौती बर आदमी मन घूमत हवे कई साल, तुहर बंटवारा बर घूमत हवे। महूं तहसीलदार रहें तो हमन फौती बर हमन एको पैसा नहीं मिले। आज मैं कई जगह पता लगाए तो 6000, 7000, 10,000 मांगत। बंटवारा बर चल भाई, आदमी मन खुशी से 200-400 दे देथे, लेकिन ओमन 10,000, 12,000 मांगत हे। तो एमा हमर उद्देश्य है कि स्कूल अच्छा होय, स्कूल अच्छा है तो गुरुजी मन आवत नहीं है।